जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके आज के हमर नया ब्लॉग वीडियो में। आशा सब स्वस्थ मस्त बढ़िया हो, मैं भी अच्छा संगवारी हो। तो अभी गर्मी लगभग सिराने वाला है, लेकिन अभी गर्मी कम होएच नहीं है ना रे अनु। ओ, मैं नहा धो रहे हूँ तो पसीना में एक बार और नहा सकता हूँ, गर्मी है तो। अनु अभी नहाए नहीं हो, ओकर बुता काम चलत हे। अरे अनु देख रही, मजा आत गर्मी में रे। हाँ, मोला बड़ मजा आत हे, कूलर उलर पंखा उंखा चलथे। एला टाइम हो जाथे नहाए बर, अब्बड़ बेर में संगवारी हो, बुता उता करे का, झाड़ू पोछा, खाना वाना, कपड़ा उपड़ा बाद अभी जात नहाए ल। हम तो नहा रहे, खा पी रहे, बर्तन वर्तन सब हो गए। ओ दे अभी जात देखो नहाए बर वहाँ। तो मैं है देख, बहुत दिन हो गए ब्लॉग, का बोलथे, अइसने ही बनाए नहीं हो, घूमे भी वो दिन डी मार्ट गए रहे तो बस बनाए हो। ऐसे कि नया ब्लॉग चालू करे हो संगवारी हो। अउ यही दिन के ना, अउ थोड़ा सा कुछ वीडियो है मोर, हवा मन के मस्ती चलत रहिस हे, मोर पतिदेव जी घर में रहिस त रोटी बनवाए हो, ओकर संग में बूता कराए, मजा आथे। पहली बात नहीं बनवाते हो, मोर से बनाए नहीं ना, जैसे मैं पूरा करके देखूँ, कोशिश करे हूँ, टुकड़ा उपड़ा हो जाते पूरा, हाथ गोड़ मुड़ी कान सब अलग, तेकर वजह से मैं ओकरे कर बनवाऊँ संगवारी। तो उहू ब्लॉग ले ना ही जोड़हूँ सोच के ना आज के ब्लॉग ले दे भी चालू करत हूँ। तो वही 11, 11:30, मतलब लगभग 12 बजने वाला हवय अभी। और शुभम भाई गिसे अभी काम में, तो ओखर काम में जाए के पहले रोज हमर गली में ना कोन आथे संगवारी हो पता है, और पोप पोप बजाही तुरंत जस्ट निकल जाथे। तो मैं नहीं खा पाऊँ फिर ना ओकरे संग कोन कोन मंगाए उही ले अभी खाहूँ जाथे। तो अउ का संगवारी हो, कोन कोन ला पसंद है कोन बताहू, देवी दिखाओ। तो ये देखो संगवारी हो, कोन है और चोकोबार है। तो ना मैं बोले शुभम ला, मोला एकदम मस्त वाला, एकदम अच्छा वाला लावे, का बोलथे कोन कहिके ना। तो ये हा कौन से फ्लेवर है? वेनिला। उल्टा सीधा दिखी है, देखो ये दे लिखा है वेनिला चोको करके। तो 30 वाले हरे संगवारी हो, बड़े वाले हरे ये दे। 10 वाला खा खा के उब गेन, अब लास्ट गर्मी ला खत्म होने वाला है, तेकर सेती बड़े वाले मंगाए हन। और ये हरे चोकोबार तो हमन खाते रहिथन, ये ह 10 वाले संगवारी हो। अनु बर भी ला है, ओखर फ्रीजर में है, मैं खाहूँ कि निकाले हूँ। तो दुनों तो पता नहीं अभी इच्छा खाए बर सकूँ कि खाए बर काय, मैं थक रही हूँ, खा लूँ सक जहूँ। तो चलो संगवारी हो, कोन चोकोबार के मजा मैं लूहूँ अभी। तो कोन कोन ला पसंद है कोन चोकोबार? लगभग सब ला पसंद होही, काबर कि ठंडा चीज सब ला पसंद रहिथे, है ना। तो अभी ये दे मैं बस अकेला हूँ, अनु नहाए ल गिस, चाची काम म गे, बाकी घर के जनता जनार्दन भी सब काम म गे हवे। त मैं बोले हूँ संगवारी हो, जो मिस्टर जी करा मोटा रोटी बनवा रहे हो दिन के, थोड़ा सा वीडियो हू हवे, वो रही बस, वो नहीं डला, कट जाही, तेकरे ना यही वेट करूँ। तो आज के ब्लॉग म वही देखे बर आप मन मिली संगवारी हो। बाकी अभी चलो मैं कोन खा लेथों, नहीं तो पिघल जाही, फ्रीजर म रिस निकाले हूँ। तो बाय बाय संगवारी हो, वीडियो ला भी एंड करत हूँ, ठीक है। और वीडियो देखू, अच्छा लगी तो लाइक करहू, शेयर करहू और कमेंट करे बर झन भुलाहू। ये देखो संगवारी हो, एती बर सनावत हे चावल, मतलब भात बचे रिस ना, ओला ना मोटा रोटी बनाबो कहिके। ये देखो कोन सानत हे, हंसत हो मोर। मान लो कि बना दे संगवारी हो, जबकि काम एला करना चाहिए। मैं साने हो, लेकिन मोर से गिल्ला हो गए। नहीं करे लोग खुदे। गिल्ला हो गए तो वो दे आटा छीट छीट के ना वो सानत हे। अपन मइके सीख के ए नहीं सीधा आए। ये थारी में है ना थपड़हूँ कहिके बैठे रहिस, लोटा कहाँ? मतलब पानी डाले लगी हम तोला कहा था। पानी डाले। सीधा ये थपड़हूँ कहिके बैठिस, छुइस त आटा रह गए गिल्ला। मजा आ गए। अउ सनवाबे मोर करा, अउ सनवाबे मोर करा। ये सब काम माई लोगन के संगवारी हो तब। पूरा आटा ये दिल खत्म करना संगवारी, ओकरे से जानबूझ के आज भात ला बचा दे रहे हूँ मैं, एक्स्ट्रा धो दे रहे हूँ ना जी। और एकरे से बनथे, एकरे यही बनाथे मोटा रोटी, मोर से पूरा ओकर हाथ अलग, गोड़ अलग, मुड़ी पूछी सब अलग हो जाथे, जैसे थपड़त रहिथों तो। सीखना त। त करे हूँ तो नहीं होइस त कैसे? कोशिश करत अभ्यास के जन्म। ये दे सानत हे, त फिर आज मोटा रोटी खाए ल मिलही, मजा आथे, कर कर बुता कराए मोला। मजा आथे, मोला मजा आथे, मजा। अभी पानी का बोलथे, हमर कोती गर्मी में थोड़ा सा पानी की दिक्कत है ना जी। तो टैंकर आ रहिस हे। पानी डोहा रहिस हे। अभी डोहा रहिस हे। एक बार में 40 पूरा भीग के करके टपो चेंज हो गया, आने कपड़ा पहने थे, आने कपड़ा बदला के। अब ओकर बाद ना पानी वानी पीस, थोड़ा हाथ पैर धो बैठिस, तेकर बाद ये दिन में सान के रखे रहे ना, अनु दुनो डोहा रहिस टैंकर ले पानी। अनु है इसने तो एक आध भरिस, मतलब भर भर के रखत रहिस काला। तो भरिस के रखथे, चाची डोहारथे। सीधा एक बार में 40-40 लीटर आत रहिस। सब लो भर दे। अउ लगही का, अउ डारे लगही का? किल्लत दिखत हे। आटा? हाँ। का आटा? सहीच में तीन ठन बनी बड़े बड़े ना। जल्दी बना, भूख लागत हे। भूख लागत, भूख लागत, का करम? एती बर मोर बर्तन जाली दिखत हे, खाली खाली दिखत हे, कुछ जमती। थारी फुल हे, माली कम हे, बाकी सब पैक हे। माली एक ठन में दू दी ठन रखे, तेकर सेती कम हे, वो दो छोटे माली ला। ए देती। दो झन आदमी ओकर तेकन सामान रखी है। बात हे। चल, चल, जल्दी सानो, मेरे को भूख लग रहा है। खुद के घर रखतीस तो तें लाख लाख भी रखतीस किराए में। हाँ, यहू बात है, लेकिन हम दो झन रहिथन, वही हिसाब से बहुत सारा सामान है, नहीं है रे? बहुत झन में तो बर्तने जाली नहीं रखा है। किराया के का रखबो नहीं से। वो बात है। का पता? तो मैं बैठे बैठे ना संगवारी हो दे, रोटी के इंतजार करत हूँ, कितना टाइम बनही, खाए मिली, अब्बड़ भूख लागत है। दिखत भी हो कि नहीं मेरे? दिखत है। पसीना दिखत है, गर्मी आत है। हाँ, चमकत है। ए दे, देखो हम दोनों झन के कुर्सी है संगवारी हो, ए करे, वो छोटे वाला मोरे, ए मोर सिलाई में बैठे वाला भी हरे, ये सामान उमान रखा रहिथे, ए रोज सुबह उठी, चाय दे मोला, ऐसे कि एमा बैठथे रोज, ना बैठत ना एमा। दुकान के था। हाँ, दुकान के हरे सफाई करिस ना, ते लालिस पुराना रहिथे ना। अरे वो फेंकना रहिस। वाह रे, फेंके वाला घर में लालिस ले। अरे तक बैठे काम दी, का करबो नहीं से छत में रख निकला है। हाँ, तो लेकिन ये गर्मी में टूट जाती थी, वो बात है, ये दिन में नहीं रना के घाम में पूरा। चलो संगवारी हो, आप मन ला खाए ल मिली, बहुत सारा बनही। हाँ, देख गंजी हवय, तीन ठन तो बनही आराम से, बने बड़े बड़े बनही नहीं। आराम से। चल जल्दी जल्दी कर, जल्दी जल्दी सानो, जल्दी सानो, जल्दी सानो। एती बर ए दे रोटी डला गे संगवारी हो, बने सुघर चुटुक ले गोल के बने जिथर से। एती बर अउ तैयारी चलत हे, तो तीन ठो बनी के है ना संगवारी, तो एक ठो ए दे थपड़ के रख दे ना गा। बस नहीं आगे गर्मी, गर्मी, गर्मी सेती। अउ ए देख ठी, अउ तीन ठो बनही, दू झनन खवैया, एक ठन ल मांगी, आधी आधा कइल दे देबो ना जी। तो ए दे लौटा, दू ठो तोर बनावत हे, तेकर से दियो। ले दई, ठीक है, बनावत हस त दू ठो खा सकत हस, है ना संगवारी? संगवारी मन ला दे दे, तोर सारा, तोर साड़ी मन ला दे दे। सारा गता। ओ दे। देख के शादी करबे रे। रोटी बनाए लागी। रहन देख ना, कम ताम तो है, देख बस, ले देख। नहीं होए, रहन दे। देखे बता, ये सब करे लगथे रे सारा। पूरा छबड़ा गे रे हाथ ला। सारा खुदे नहीं देखा वीडियो ला। छबड़ा रे हाथ ला पूरा। जल्दी जल्दी बनाओ, मेरे को भूख लग रही है। तो भूख लग रही है तो अपने अरे वो पोप पोप बजिस ना, त मैं हा, ये चोकोबार वाला है कि गेहूँ आइसक्रीम डाल के दे वाला है। ये दे रे, रोटी पूरा बन के ना जी हमारे दे, बेचारा के मेहनत पसीना उड़ गया पूरा। दू ठो ओती रखा है, दिखत कि नहीं, दू ठो, दू ठो है, ये तीसरा है। और एती साथ में चाय भी रखा गया, वो भी बनने वाला है, थोड़ा देर में वो भी बन जाही ना जी। फिर खाबो, फिर खाबो चाय रोटी। गाँव वाला फीलिंग आथे, इसने पहले लेकर आना, तो खान चाय हो गई। तो महू गाँव गे रहे हूँ, तो एक दिन बनाए रही दीदी, तो खाए हर रोटी शाम कन हरे। मस्त लगथे। कौन कौन खाए संगवारी हो, कमेंट कर दो, चाय और रोटी। हम तो खाए हन भैया। अब आजकल ये नंदावो के भैया बहुत। बहुत घर बनथे भी, कई घर बने भी नहीं। और बनही तिकरो खाना 3 महीना, 4 महीना में एक बार। चूल्हा के अच्छा लगथे। तो आगी में पूरा सेका रहिथे, गैस के कमा ले, वो पूरा अंगरा में रख रख के सेकथे ओला। बने, बन के चलो, खुशबू तो अच्छा आथे। पेट में जाही तब समझ आही, मुंह में जाही तब समझ आही। चाय भी डबकत हे, थोड़ा देर में हो जी संगवारी हो, भूख मोला एकदम, एकदम, एकदम जोर से भूख लागल था जी सही में। ज्यादा ही भूख लागल। चुन्नी कैसा झिटी पिटी हो गए हो? ए सब घूमू गे रहे त बाल कच्चा रहिस, आज धोए हो संगवारी हो, तो कंघी नहीं करे तन में है ना, 1:30-2 बजे बजत ले मोर बाल पूरा हो जाथे रेडी में। मुरकान कोर के ही रहिथंव, मोला जितरी भी पसंद नहीं। अब कच्चा रहिस, ओती लाइन त पूरा पसीना पसीना के चक्कर में कच्चा। चल अभी हो गए उतार। कौन आथे? करण भांचा। ए दे संगवारी हो, हमर मन के रोटी बन गे तैयार। तीन ठो हे यहाँ दे। ये दे। ये दे टूट के काया। ये दे। ये दे चाय धरावत हे, ये दे। चाय रोटी खाबोन। भूख मार गे दादा अभी। ये दे भूखा गे हे। बड़ भूख लागल। का करे भैया, रोटी बनाए लगथे का? बनाए हो, एकर काम ये लाभे नहीं करे, मैं बनाए हूँ। अंगाकर रोटी खाऊँ कहिस त। सीधा ज्यादा तुम सब। डाल देना यार, डुबो डुबो खाना है ये दे। मैं बोर के भी खा सकती हूँ। तै जैसना खा।